बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। यसअलूनका अनिल अनफाल क़ुलिल अनफालु लिल्लाहि वर रसूल फत्तक़ुल्लाह व अस्लिहू ज़ात बैनिकुम व अतीउल्लाह व रसूलहू इन कुंतुम मुमिनीन। तोखां गनीमत जे माल बाबति पुछा कनि था, चवीन त गनीमत जो माल अल्लाह ऐं संदसि रसूल जो आहे। पोइ तव्हां अल्लाह खां डिॼो ऐं पाण में हिक ॿिए सां लाॻापा ठीकु रखो ऐं अल्लाह ऐं संदसि रसूल जी ताबेदारी करियो जेकॾहिं तव्हां मोमिन आहियो। इन्नमल मुमिनून अल्लज़ीन इज़ा ज़ुकिरल्लाहु वजिलत क़ुलूबुहुम व इज़ा तुलियत अलैहिम आयातुहु ज़ादतहुम ईमानन व अला रब्बिहिम यतवक्कलून। सच्चा मोमिन त उहे माण्हू आहिनि जिन जूं दिलियूं अल्लाह जो ज़िक्र ॿुधी ॾकी वञनि थियूं ऐं जॾहिं अल्लाह जूं आयतूं संदन आॾो पढ़ियूं वञनि थियूं त संदन ईमान वधी वञे थो ऐं हू पंहिंजे रब ते भरोसो कनि था। الذين يقيمون الصلاة ومما رزقناهم ينفقون। इहे माण्हू निमाज़ क़ाइमु कनि था ऐं जेको रिज़्क़ असांखे ॾिनो आहे उन मां असांजी वाट में ख़र्च कनि था। أولئك هم المؤمنون حقا لهم درجات عند ربهم ومغفرة ورزق كريم। अहिड़ा ई माण्हू सच्चा मोमिन आहिनि, उन्हनि लाइ संदन रब वटि वॾा दर्जा आहिनि, गुनाहनि जी माफ़ी आहे ऐं बहितरीन रिज़्क़ आहे। كما أخرجك ربك من بيتك بالحق وإن فريقا من المؤمنين لكارهون। तुंहिंजे रब तोखे हक़ सां तुंहिंजे घर खां ॿाहिरि कढी आंदो हो ऐं मोमिननि मां हिकिड़े टोले खे इहा ॻाल्हि पसंदि न हुई। يجادلونك في الحق بعدما تبين كأنما يساقون إلى الموت وهم ينظرون। हू उन ई हक़ जे मामले में तोसां झगड़ो करे रहिया हुआ, हालांकि हक़ त बिल्कुलु पधिरो थी चुको हो। संदन हालत इहा हुई जो ॼण त अखियुनि ॾिठे मौत ॾांहुं पिया गहलिया वञनि। وَإِذْ يَعِدُكُمُ اللَّهُ إِحْدَى الطَّائِفَتَيْنِ أَنَّهَا لَكُمْ وَتَوَدُّونَ أَنَّ غَيْرَ ذَاتِ الشَّوْكَةِ تَكُونُ لَكُمْ وَيُرِيدُ اللَّهُ أَن يُحِقَّ الْحَقَّ بِكَلِمَاتِهِ وَيَقْطَعَ دَابِرَ الْكَافِرِينَ। यादि करियो उहो मौक़ियो जॾहिं अल्लाह तव्हां सां वाइदो करे रहियो हो त ॿिन्ही टोलनि मां हिकिड़ो तव्हांखे मिली वेंदो। तव्हां पे घुरियो त बिना हथियारनि वारो टोलो तव्हांजे हथ चढ़े, पर अल्लाह जो इरादो इहो हो त पंहिंजे फरमूदनि सां हक़ खे हक़ करे ॾेखारे ऐं काफ़रनि जी पाड़ पटे छॾे। لِيُحِقَّ الْحَقَّ وَيُبْطِلَ الْبَاطِلَ وَلَوْ كَرِهَ الْمُجْرِمُونَ। त जीअं हक़ हक़ थिए ऐं बातिल बातिल थी वञे, तोणे जो ॾोहारियुनि खे इहा ॻाल्हि केॾी बि अणवणंदड़ छो न लॻे। إذ تستغيثون ربكم فاستجاب لكم أني ممدكم بألف من الملائكة مردفين। जंहिं मौक़े ते तव्हां पंहिंजे रब खे फरियाद पे कई त हुन जवाब में फरमायो त आउं तव्हांजी मदद लाइ हिक ॿिए पुठियां हलंदा ईंदड़ 1000 मलाइक मोकिले रहियो आहियां। وما جعله الله إلا بشرى ولتطمئن به قلوبكم وما النصر إلا من عند الله إن الله عزيز حكيم। इहा ॻाल्हि अल्लाह तव्हांखे रुॻो इन लाइ ॿुधाई हुई त तव्हांखे ख़ुशख़बरी मिले ऐं तव्हांजे दिलयुनि खे उन ई वसीले आथत मिले, न त सोभत हूअं बि अल्लाह वटां ई नसीब थींदी आहे। बेशक अल्लाह ज़बरदस्त ऐं दाना आहे। إذ يغشيكم النعاس أمنة منه وينزل عليكم من السماء ماء ليطهركم به ويذهب عنكم رجز الشيطان وليربط على قلوبكم ويثبت به الأقدام। ऐं उहो वक़्तु पिणु जॾहिं अल्लाह पंहिंजे तरफ़ खां नंढा खड़ाईअ जी सूरत में तव्हां ते इत्मीनान ऐं बेटरपाईअ वारी हालत तारी करे रहियो हो
ऐं आसमाननि मां तव्हां ते मींहुं वसाए रहियो हो त जीअं तव्हांखे पाक करे ऐं तव्हां खां शैतान जी पलीती दूर करे ऐं तव्हां में हिम्मत पैदा करे ऐं उन जे वसीले तव्हांजा पेर ॼमाए छॾे। إذ يوحي ربك إلى الملائكة أني معكم فثبتوا الذين آمنوا سألقي في قلوب الذين كفروا الرعب فاضربوا فوق الأعناق واضربوا منهم كل بنان. ऐं उहो वक़्तु बि जॾहिं तुंहिंजो रब मलाइकनि खे वही करे रहियो हो त मां तव्हां सां गॾु आहियां। तव्हां ईमान वारनि खे साबित कदम रखो ऐं इजो थो उन्हनि काफ़रनि जे दिलुनि में रोब विझां, सो तव्हां उन्हनि जा कंध कुटियो ऐं संद संद खे सटे छॾियो। ذلك بأنهم شاقوا الله ورسوله ومن يشاقق الله ورسوله فإن الله شديد العقاب. इहो इन करे जो उन्हनि माण्हुनि अल्लाह ऐं संदसि रसूल जो मुक़ाबिलो कयो ऐं जेको अल्लाह ऐं संदसि रसूल जो मुक़ाबिलो कंदो अल्लाह उनखे सज़ा ॾियण में ॾाढो सख़्तु आहे. ذلكم فذوقوه وأن للكافرين عذاب النار. इहा अथव तव्हांजी सज़ा, चखो उन जो मज़ो ऐं तव्हांखे ख़बर हुजे त हक़ जो इनकार कंदड़नि लाइ दोज़ख जो अज़ाब आहे. يا أيها الذين آمنوا إذا لقيتم الذين كفروا زحفا فلا تولوهم الأدبار. ऐं ईमान वारो जॾहिं तव्हां लश्कर जी सूरत में काफ़रनि सां दूबदू थियो त उन जे मुक़ाबले में पुठी न ॾियो. ومن يولهم يومئذ دبره إلا متحرفا لقتال أو متحيزا إلى فئة فقد باء بغضب من الله ومأواه جهنم وبئس المصير. जंहिं बि अहिड़े मौक़े ते पुठी ॾिनी सवाइ उन जे जो या त जंगी चाल तौरु ईअं कंदो हुजे या ॿिए लश्कर सां वञी मिलण लाइ त उहो अल्लाह जे ग़ज़ब हेठि अची वेंदो ऐं संदसि ठिकाणो जहन्नुम थींदो ऐं उहो ॾाढो बुछड़ो मोटण जो मार्ग आहे. فلم تقتلوهم ولكن الله قتلهم وما رميت إذ رميت ولكن الله رمى وليبلي المؤمنين منه بلاء حسنا إن الله سميع عليم. हक़ीक़त में त तव्हां उन्हनि खे क़तलु न कयो हो बल्कि अल्लाह उन्हनि खे क़तलु कयो हो. ऐं ऐं नबी जॾहिं तो धूड़ जी मुठ उछली त इहा तो न उछली हुई बल्कि अल्लाह उछली हुई ऐं मोमिननि जा हथ जो इन कम में इस्तेमालु कया विया त इहो इन करे हो त अल्लाह मोमिननि खे हिकु बहितरीन आज़माइश मां कामयाबीअ सां पार पहुचाए. बेशक अल्लाह ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे. ذلكم وأن الله موهن كيد الكافرين. इहो मामिलो त तव्हां सां आहे ऐं काफ़रनि सां मामिलो ईअं आहे जो अल्लाह संदन रिथुनि खे कमज़ोर कंदड़ आहे. إن تستفتحوا فقد جاءكم الفتح وإن تنتهوا فهو خير لكم وإن تعودوا نعد ولن تغني عنكم فئتكم شيئا ولو كثرت وأن الله مع المؤمنين. जेकॾहिं तव्हां फ़ैसिलो थिए घुरियो त पोइ इजो फ़ैसिलो तव्हांजे आॾो अची वियो आहे. हाणे जे बाज़ अची वञो त इन में तव्हांजो ई भलो आहे, न त जे वरी ईअं कंदव त असां बि उअं ई कंदासूं ऐं तव्हांजी धुर जो तादादु खणी केतिरो बि घणो हुजे तव्हांजे कंहिं बि कमु न ईंदो. अल्लाह त मोमिननि सां गॾु आहे. يا أيها الذين آمنوا أطيعوا الله ورسوله ولا تولوا عنه وأنتم تسمعون. ऐं ईमान वारो अल्लाह ऐं संदसि रसूल जी ताबेदारी करियो ऐं हुकुम ॿुधी उन खां कंधु न कढायो. ولا تكونوا كالذين قالوا سمعنا وهم لا يسمعون. ऐं उन्हनि माण्हुनि वांगुरु न बणिजो जिन चयो त असां ॿुधोसूं हालांकि हू ॿुधंदा न आहिनि. إن شر الدواب عند الله الصم البكم الذين لا يعقلون. बेशक अल्लाह जी नज़र में बदतरीन क़िस्म जा जानवर उहे ॿोड़ा ऐं गूंगा माण्हू आहिनि
जेकी अकुल खां कम ई नथा वठनि। ولو علم الله فيهم خيرا لأسمعهم ولو أسمعهم لتولوا وهم معرضون जेकॾहिं अल्लाह खे मालूम हुजे हा त हिननि में कुझु न कुझु भलाई आहे त हू ज़रूरु खेनि ॿुधण जी तौफ़ीक़ ॾिए हा। जेकॾहिं हू खेनि ॿुधाए हा त हू पुठी ॾेई मुंहुं मोड़े हलिया वञनि हा। يا أيها الذين آمنوا استجيبوا لله وللرسول إذا دعاكم لما يحييكم واعلموا أن الله يحول بين المرء وقلبه وأنه إليه تحشرون ऐं ईमान वारो अल्लाह ऐं रसूल जे सॾ ते सॾु ॾियो जॾहिं रसूल तव्हांखे उन्हीअ शइ ॾांहुं सॾे रहियो हुजे जेका तव्हांखे ज़िंदगी अता करण वारी आहे ऐं ॼाणे छॾियो त अल्लाह माण्हूअ ऐं संदसि दिलि जे विच में अड़ बणिजी पवे थो ऐं ॾांहुं सही तव्हां मेड़े आंदा वेंदो। واتقوا فتنة لا تصيبن الذين ظلموا منكم خاصة واعلموا أن الله شديد العقاب ऐं बचो उन्हीअ फितने खां जंहिंजी शामत ॿियनि खे छॾे फ़क़ति उन्हनि माण्हुनि ताईं महदूद न रहंदी जिन तव्हां मां गुनाह कया हूंदा ऐं ॼाणे छॾियो त अल्लाह सज़ा ॾियण में ॾाढो सख़्तु आहे। واذكروا إذ أنتم قليل مستضعفون في الأرض تخافون أن يتخطفكم الناس فآواكم وأيدكم بنصره ورزقكم من الطيبات لعلكم تشكرون यादि करियो जॾहिं तव्हां ज़मीन में थोरा हुयो तव्हांखे हीणो सम्झियो वेंदो हो तव्हां ड्रिजंदा रहंदा हुयो त मतां माण्हू तव्हांखे मिटाए न छॾनि पोइ अल्लाह तव्हांखे पनाह ॾिनी ऐं पंहिंजी मदद सां तव्हांखे ताक़त वारो बणायाई ऐं तव्हांखे भलो रिज़्क़ ॾिनाई त मन तव्हां शुक्रानो अदा करियो। يا أيها الذين آمنوا لا تخونوا الله والرسول وتخونوا أماناتكم وأنتم تعلمون ऐं ईमान वारो ॼाणी ॿुझी अल्लाह ऐं संदसि रसूल सां गद्दारी न करियो ऐं न की पंहिंजुनि अमानतुनि में ख़यानत करियो। واعلموا أنما أموالكم وأولادكم فتنة وأن الله عنده أجر عظيم ऐं ॼाणे छॾियो त तव्हांजा माल ऐं तव्हांजी औलाद असुल में आज़माइश जो सामान आहिनि ऐं अल्लाह वटि अजुर ॾियण लाइ घणो कुझु आहे। يا أيها الذين آمنوا إن تتقوا الله يجعل لكم فرقانا ويكفر عنكم سيئاتكم ويغفر لكم والله ذو الفضل العظيم ऐं ईमान वारो जेकॾहिं तव्हां अल्लाह खां डिॼी हलंदव त अल्लाह तव्हां लाइ कसोटी मुहैया कंदो ऐं तव्हांजूं बुरायूं तव्हां खां दूरि कंदो ऐं तव्हांजा क़सूर माफ़ कंदो। अल्लाह निहायत फज़ुल करण वारो आहे। وإذ يمكر بك الذين كفروا ليثبتوك أو يقتلوك أو يخرجوك ويمكرون ويمكر الله والله خير الماكرين उहो वक़्तु बि यादि कजे जॾहिं हक़ जा मुनकर तुंहिंजे ख़िलाफ़ सिटूं सिटे रहिया हुआ त तोखे क़ैद कनि या क़तल कनि या मुल्क निकाली ॾियनि हुननि पे सिटूं सिटियूं त अल्लाह बि पे रिथूं रिथियूं ऐं रिथुनि रिथण में अल्लाह सभिनी खां भलो आहे। وإذا تتلى عليهم آياتنا قالوا قد سمعنا لو نشاء لقلنا مثل هذا إن هذا إلا أساطير الأولين जॾहिं उन्हनि खे असांजूं आयतूं पे ॿुधाइबियूं हुयूं त चवंदा हुआ त हाओ ॿुधोसीं असां चाहियूं त अहिड़ियूं ॻाल्हियूं असां बि ठाहे सघूं था। ही त उहे पुराणियूं आखाणियूं आहिनि जेकी माण्हू पिया बयानु कंदा आया आहिनि। وإذ قالوا اللهم إن كان هذا هو الحق من عندك فأمطر علينا حجارة من السماء أو ائتنا بعذاب أليم ऐं इहा ॻाल्हि बि यादि करियो जो चयो हुआऊं त ऐं अल्लाह जेकॾहिं उहो वाक़ई हक़ आहे तुंहिंजे तरफ़ खां आयल त पोइ असां ते आसमान मां पथर वसाए या असां ते ॿियो को दर्दनाक अज़ाब आणे।
وما كان الله ليعذبهم وأنت فيهم وما كان الله معذبهم وهم يستغفرون उन वक़्तु अल्लाह मथनि अज़ाब नाज़िल करण वारो न हो जॾहिं तूं मंझंदि मौजूदु हुए ऐं न वरी अल्लाह जो इहो क़ाइदो आहे जो माण्हू त बख़्शिश घुरी रहिया हुजनि ऐं अल्लाह खेनि अज़ाब ॾिए وما لهم ألا يعذبهم الله وهم يصدون عن المسجد الحرام وما كانوا أولياءه إن أولياؤه إلا المتقون ولكن أكثرهم لا يعلمون पर हाणे हू खेनि अज़ाब छो न ॾिए जॾहिं त हू मस्जिद हराम खां रोके रहिया आहिनि हालांकि हू उन मस्जिद जा जाइज़ मुतवली बि न आहिनि उन जा जाइज़ मुतवली त फ़क़ति परहेज़गार ई थी सघनि था मगर घणा माण्हू इन ॻाल्हि खे नथा ॼाणनि وما كان صلاتهم عند البيت إلا مكاء وتصدية فذوقوا العذاب بما كنتم تكفرون बैतुल्लाह वटि उन्हनि माण्हुनि जी निमाज़ छा हूंदी आहे बसि रुॻो सीटियूं वॼाइणु ऐं ताड़ियूं फहिकाइणु सो हाणे चखो मज़ो उन अज़ाब जो हक़ जे इनकार करण जे नतीजे में जेको पिया कंदा आया आहियो إن الذين كفروا ينفقون أموالهم ليصدوا عن سبيل الله فسينفقونها ثم تكون عليهم حسرة ثم يغلبون والذين كفروا إلى جهنم يحشرون जिन माण्हुनि हक़ जे मञण खां इनकार कयो आहे उहे पंहिंजा माल अल्लाह जी राह खां रोकण लाइ ख़र्च करे रहिया आहिनि ऐं अञा बि ख़र्च कंदा रहंदा पर पोइ इहो उन्हनि लाइ पछताउ जो कारण बणिबो ऐं नेठि हू मग़लूब बणिजी वेंदा पोइ उहे काफ़िर जहन्नम ॾांहुं मेड़े आंदा वेंदा ليميز الله الخبيث من الطيب ويجعل الخبيث بعضه على بعض فيركمه جميعا فيجعله في جهنم أولئك هم الخاسرون त जीअं अल्लाह पलीत खे पाक खां धार करे ऐं हर क़िस्म जी पलीतीअ खे मिलाए गॾु करे पोइ उन्हीअ ढेर खे जहन्नुम में फिटो करे छॾे उहे ई माण्हू नुक़सान वारा आहिनि قل للذين كفروا إن ينتهوا يغفر لهم ما قد سلف وإن يعودوا فقد مضت سنة الأولين ऐं नबी इन्हनि काफ़रनि खे चओ त जेकॾहिं हाणे बि मुड़ी वञनि त जेकी कुझु थी चुको आहे सो खेनि माफ़ कयो वेंदो पर जेकॾहिं ॿीहर बि ईअं कंदा त पोइ अॻुथी गुज़िरियल क़ौमुनि सां जेकी कुझु थी चुको आहे सो सभिनी खे मालूम आहे وقاتلوهم حتى لا تكون فتنة ويكون الدين كله لله فإن انتهوا فإن الله بما يعملون بصير ऐं ईमान वारो इन्हनि काफ़रनि सां जंग कंदा रहो तव्हांजो फितनो न रहे ऐं दीन सारे जो सारो अल्लाह लाइ थी वञे पोइ जेकॾहिं फितने खां रुकिजी वञनि त संदन अमलनि खे ॾिसण वारो अल्लाह आहे وإن تولوا فاعلموا أن الله مولاكم نعم المولى ونعم النصير ऐं जेकॾहिं इन ॻाल्हि खे पुठी ॾियनि त ॼाणे छॾियो त अल्लाह तव्हांजो सरपरस्त आहे कहिड़ो न भलो हिमायती आहे ऐं कहिड़ो न भलो मददगार आहे واعلموا أنما غنمتم من شيء فأن لله خمسه وللرسول ولذي القربى واليتامى والمساكين وابن السبيل إن كنتم آمنتم بالله وما أنزلنا على عبدنا يوم الفرقان يوم التقى الجمعان والله على كل شيء قدير ऐं तव्हांखे मालूम हुजे त जेको गनीमत जो माल तव्हांजे हथ आयो आहे उन जो पंजो हिसो अल्लाह ऐं संदसि रसूल ऐं मिटनि माइटनि ऐं यतीमनि ऐं मिसकीननि ऐं मुसाफ़िरनि लाइ आहे जेकॾहिं तव्हां ईमान आंदो आहे अल्लाह ते ऐं उन शइ ते जेका फ़ैसिले वारे ॾींहुं यानी जंहिं ॾींहुं ॿिन्ही लश्करनि जो पाण में मुहादो थियो हो असां पंहिंजे बाने ते नाज़िल कई हुई अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे
إذ أنتم بالعدوة الدنيا وهم بالعدوة القصوى والركب أسفل منكم ولو تواعدتم لاختلفتم في الميعاد ولكن ليقضي الله أمرا كان مفعولا ليهلك من هلك عن بينة ويحيى من حي عن بينة وإن الله لسميع عليم. यादि करियो उहो वक़्तु जॾहिं तव्हां मैदान जे हुन भर हुयव ऐं हू परीअं भर ऐं काफ़िलो तव्हां खां हेठि हो। जेकॾहिं अॻुवाट तव्हांजे ऐं संदन विच में मुक़ाबले जी ॻाल्हि तइ थियल हुजे हा त तव्हां ज़रूरु उन खां पाण कढाए वञो हा, पर जेकी पेश आयो उहो इन करे हो जो जंहिं ॻाल्हि जो फ़ैसिलो अल्लाह करे चुको हो उहा थी रहे, तां त जीअं जंहिंखे नाबूद थियणो आहे उहो बि पधरे दलील सां नाबूद थिए ऐं जंहिंखे सही सलामत रहणो आहे उहो बि पधरे दलील सां सही सलामत रहे। बेशक अल्लाह ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे। إذ يريكهم الله في منامك قليلا ولو أراكهم كثيرا لفشلتم ولتنازعتم في الأمر ولكن الله سلم إنه عليم بذات الصدور. ऐं यादि करियो उहो वक़्तु जॾहिं ऐ नबी अल्लाह तोखे ख़्वाब में इहे थोरा करे ॾेखारे रहियो हो, जेकॾहिं हू तोखे इन्हनि जो तादाद घणो ॾेखारे हा त तव्हां ज़रूरु हिमत हारे वियो हा ऐं जंग जे मामले में पाण में झगड़ो करणु लॻो हा, पर अल्लाह ई तव्हांखे इन्हीअ खां बचायो। बेशक हू सीननि जा अहवाल बि ॼाणे थो। وإذ يريكموهم إذ التقيتم في أعينكم قليلا ويقللكم في أعينهم ليقضي الله أمرا كان مفعولا وإلى الله ترجع الأمور. ऐं यादि करियो जॾहिं मुक़ाबले जे वक़्तु अल्लाह तव्हांजे नज़रुनि में दुश्मननि खे थोरो करे ॾेखारियो ऐं उन्हनि जे नज़रुनि में तव्हांखे घटि करे पेश कयो, तां त जेका ॻाल्हि थियणी हुई अल्लाह उन जो मामिलो निभाए छॾे, जो नेठि वञी समूरा मामलात अल्लाह जे आॾो ई पेश थियणा आहिनि। يا أيها الذين آمنوا إذا لقيتم فئة فاثبتوا واذكروا الله كثيرا لعلكم تفلحون. ऐं ईमान आणण वारो, जॾहिं कंहिं टोले सां तव्हांजो मुक़ाबिलो थिए त साबित क़दम रहो ऐं अल्लाह खे घणो यादि करियो, उम्मीद त तव्हांखे कामयाबी नसीब थींदी। وأطيعوا الله ورسوله ولا تنازعوا فتفشلوا وتذهب ريحكم واصبروا إن الله مع الصابرين. ऐं अल्लाह ऐं संदसि रसूल जी इताअत करियो ऐं पाण में झेड़ो झटो न करियो, न त तव्हां में कमज़ोरी अची वेंदी ऐं तव्हां बेहिमत थी पवंदव। सब्र खां कमु वठो, बेशक अल्लाह सब्र करण वारनि सां गॾु आहे। ولا تكونوا كالذين خرجوا من ديارهم بطرا ورئاء الناس ويصدون عن سبيل الله والله بما يعملون محيط. ऐं उन्हनि माण्हुनि जहिड़ा न थियो जेके पंहिंजनि घरनि मां आकड़बा ऐं माण्हुनि खे पंहिंजो शान ॾेखारींदा निकिता हुआ ऐं जिन जी रविश इहा आहे त अल्लाह जे रस्ते खां रोकींदा आहिनि। जेकी कुझु बि हू कनि था सो अल्लाह जी पकड़ खां ॿाहिरि न आहे। وإذ زين لهم الشيطان أعمالهم وقال لا غالب لكم اليوم من الناس وإني جار لكم فلما تراءت الفئتان نكص على عقبيه وقال إني بريء منكم إني أرى ما لا ترون إني أخاف الله والله شديد العقاب. उहो वक़्तु बि कुझु यादि करियो जॾहिं शैतान संदन करतूत खेनि ॾाढा सुहिणा बणाए ॾेखारिया ऐं खेनि चयाईं त अॼु को बि तव्हां ते सोभारो नथो थी सघे ऐं मां बि तव्हांजी भर झलियो बीठो आहियां, मगर जॾहिं ॿई टोला तूबदू थिया त वठी पुठी ॾेई भॻो ऐं चवणु लॻो त मुंहिंजो तव्हां सां को बि वास्तो कोन्हे, जेकी मां थो ॾिसां तव्हां नथा ॾिसो, मां अल्लाह खां डिॼां थो ऐं अल्लाह ॾाढी सख़्तु सज़ा ॾींदड़ आहे। إذ يقول المنافقون والذين في قلوبهم مرض غر هؤلاء دينهم ومن يتوكل على الله فإن
إن الله عزيز حكيم. जॾहिं मुनाफ़िक़ ऐं उहे सभई माण्हू जिन जे दिलुनि में बीमारी हुई चई रहिया हुआ त हिननि माण्हुनि खे त संदन दीन धोखो ॾिनो आहे, हालांकि जेको अल्लाह ते भाड़े थो त पोइ बेशक अल्लाह ॾाढो ज़बरदस्त ऐं दानाव आहे. ولو ترى إذ يتوفى الذين كفروا الملائكة يضربون وجوههم وأدبارهم وذوقوا عذاب الحريق. जेकर त तूं इहा हालत ॾिसी सघीं हा जॾहिं मलाइक क़तल थियल काफ़रनि जा साह कढी रहिया हुआ, हू संदन मुंहं ऐं पुठियुनि ते धक हणंदा पिए विया ऐं चवंदा पिए विया त चङो हाणे साड़ींदड़ अज़ाब चखो. ذلك بما قدمت أيديكم وأن الله ليس بظلام للعبيد. उहा सज़ा इहा आहे जंहिंजो बंदोबस्तु तव्हांजे पंहिंजे हथनि अॻे ई करे छॾियो हो, न त अल्लाह त पंहिंजनि ॿारनि ते ज़ुल्म करण वारो नाहे. كدأب آل فرعون والذين من قبلهم كفروا بآيات الله فأخذهم الله بذنوبهم إن الله قوي شديد العقاب. इहो ईअं थियो जीअं आले फिरौन ऐं उन्हनि खां अॻियनि माण्हुनि सां पिए थींदो रहियो आहे जो उन्हनि अल्लाह जे आयतुनि खे मञण खां इनकार कयो ऐं अल्लाह संदन गुनाहनि सबबु खेनि पकड़ियो. अल्लाह वॾी सघ वारो ऐं सख़्तु सज़ा ॾींदड़ आहे. ذلك بأن الله لم يكن مغيرا نعمة أنعمها على قوم حتى يغيروا ما بأنفسهم وأن الله سميع عليم. इहो अल्लाह जी उन्हीअ सुन्नत मुताबिक़ थियो जो काई नेमत जेका हुन कंहिं क़ौम खे अता कई हुजे तेसी ताईं न बदिलाईंदो आहे जेसी ताईं उहा क़ौम पंहिंजो पाण उनखे नथी बदिलाए. अल्लाह सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे. كدأب آل فرعون والذين من قبلهم كذبوا بآيات ربهم فأهلكناهم بذنوبهم وأغرقنا آل فرعون وكل كانوا ظالمين. आले फिरौन ऐं उन्हनि खां अॻु थी गुज़िरियल क़ौमुनि सां बि जेकी कुझु पेश आयो इहो उन्हीअ सुन्नत मुताबिक़ हो. उन्हनि पंहिंजे रब जे आयतुनि खे कूड़ो सॼो त पोइ असां बि संदन गुनाहनि जे करे खेनि नास करे छॾियूं ऐं आले फिरौन खे त ॿोड़े छॾियोसीं. इहे सभई ज़ालिम माण्हू हुआ. إن شر الدواب عند الله الذين كفروا فهم لا يؤمنون. बेशक अल्लाह जी नज़र में ज़मीन में चुरंदड़ पुरंदड़ मख़लूक मां वधि में वधि ख़राब उहे माण्हू आहिनि जिन हक़ जे मञण खां इनकार करे छॾियो ऐं पोइ कंहिं बि सूरत में उनखे क़बूल करण लाइ तयारु नाहिनि. الذين عاهدت منهم ثم ينقضون عهدهم في كل مرة وهم لا يتقون. उन्हनि मां उहे माण्हू जिन सां तो मुआहिदो कयो पोइ उहे हर भेरे उनखे भञनि था ऐं अल्लाह जो को बि ख़ौफ़ नथा कनि. فإما تثقفنهم في الحرب فشرد بهم من خلفهم لعلهم يذكرون. सो जेकॾहिं उहे माण्हू तोखे लड़ाईअ में हथु अची वञनि त उन्हनि सां अहिड़ी कार कजांइ जो उन्हनि जे पोयां जेके ॿिया ईअं करण वारा हुजनि त उहे बि छिड़ विछिड़ थी वञनि त मन को ईअं सबक़ पिराइनि. وإما تخافن من قوم خيانة فانبذ إليهم على سواء إن الله لا يحب الخائنين. ऐं जेकॾहिं तोखे कंहिं क़ौम खां ख़यानत जो डपु हुजे त संदसि मुआहिदो खुलियो खुलायो उछलाए हणीनि. बेशक अल्लाह ख़यानत कंदड़नि खे पसंदि न कंदो आहे. ولا يحسبن الذين كفروا سبقوا إنهم لا يعجزون. हक़ जा मुनकर ईअं न सम्झनि त हू गोए खणी विया. बेशक हू असांखे शिकस्त ॾेई नथा सघनि. وأعدوا لهم ما استطعتم من قوة ومن رباط الخيل ترهبون به عدو الله وعدوكم وآخرين من دونهم لا تعلمونهم الله يعلمهم وما تنفقوا من شيء في سبيل الله يوفى إليكم وأنتم لا تظلمون.
ऐं तव्हांजो जेतिरे क़दुरु वसु पुॼे त तव्हां वधि में वधि ताक़त ऐं तयारु करे ॿधल घोड़ा संदन मुक़ाबले लाइ गॾु करे रखो। तां त उन्हनि जे वसीले अल्लाह जी ऐं पंहिंजे दुश्मननि खे ऐं उन्हनि ॿियनि दुश्मननि खे भउ में रखो जिन खे तव्हां नथा ॼाणो, मगर अल्लाह ॼाणे थो। अल्लाह जी राह में जेकी बि ख़र्च कंदो उन जी सही मोट तव्हांखे मोटाई वेंदी ऐं तव्हां ते को बि ज़ुल्म न कयो वेंदो। وَإِن جَنَحُوا لِلسَّلْمِ فَاجْنَحْ لَهَا وَتَوَكَّلْ عَلَى اللَّهِ إِنَّهُ هُوَ السَّمِيعُ الْعَلِيمُ। ऐं ऐं नबी जेकॾहिं दुश्मन सुलह ॾांहुं झुकनि त तूं बि उन लाइ आमादा थी ऐं अल्लाह ते भरोसो रख, बेशक उहो ई सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे। وَإِن يُرِيدُوا أَن يَخْدَعُوكَ فَإِنَّ حَسْبَكَ اللَّهُ هُوَ الَّذِي أَيَّدَكَ بِنَصْرِهِ وَبِالْمُؤْمِنِينَ। ऐं जेकॾहिं हुननि जी नियत तोखे धोखे ॾियण जी आहे त पोइ तो लाइ अल्लाह काफ़ी आहे। इहो ई त आहे जंहिं पंहिंजी मदद सां ऐं मोमिननि जे वसीले तोखे सहारो ॾिनो। وَأَلَّفَ بَيْنَ قُلُوبِهِمْ لَوْ أَنفَقْتَ مَا فِي الْأَرْضِ جَمِيعًا مَا أَلَّفْتَ بَيْنَ قُلُوبِهِمْ وَلَكِنَّ اللَّهَ أَلَّفَ بَيْنَهُمْ إِنَّهُ عَزِيزٌ حَكِيمٌ। ऐं मोमिननि जूं दिलियूं पाण में ॻंढे छॾियूं। तूं सारी ज़मीन जी समूरी दौलत ख़र्च करी हा त बि उन्हनि जूं दिलियूं पाण में न ॻंढे सघी हा, मगर इहो अल्लाह ई आहे जंहिं उन्हनि माण्हुनि जूं दिलियूं पाण में ॻंढे छॾियूं। बेशक हू ॾाढो ज़बरदस्त ऐं दानाव आहे। يا أيها النبي حسبك الله ومن اتبعك من المؤمنين। ऐं नबी तो लाइ ऐं तुंहिंजे पोइलॻ मोमिननि लाइ त बसि अल्लाह ई काफ़ी आहे। يا أيها النبي حرض المؤمنين على القتال إن يكن منكم 20 صابرون يغلبوا 200 وإن يكن منكم 100 يغلبوا 1000 من الذين كفروا بأنهم قوم لا يفقهون। ऐं नबी मोमिननि खे जंग ते उभार, जेकॾहिं तव्हां मां 20 माण्हू साबित क़दम रहण वारा हूंदा त 200 ते ग़ालिब पइजी वेंदा, ऐं जेकॾहिं 100 माण्हू अहिड़ा हूंदा त काफ़रनि मां 1000 माण्हुनि खे शिकस्त ॾींदा, छो जो हू त अहिड़ा माण्हू आहिनि जिन खे सम्झ ई कान्हे। الآن خفف الله عنكم وعلم أن فيكم ضعفا فإن يكن منكم 100 صابرة يغلبوا 200 وإن يكن منكم 1000 يغلبوا 2000 بإذن الله والله مع الصابرين। चङो भला हाणे अल्लाह तव्हां खां भार हल्को कयो जो ॼाताईं त अञा तव्हां में कमज़ोरी आहे। तंहिं करे जेकॾहिं तव्हां मां 100 माण्हू साबित क़दम हूंदा त उहे 200 ते ऐं अहिड़ा 1000 हूंदा त 2000 ते अल्लाह जे हुकुम सां ग़ालिब पवंदा, ऐं अल्लाह उन्हनि जो साणी आहे जेकी सब्र करण वारा आहिनि। ما كان لنبي أن يكون له أسرى حتى يثخن في الأرض تريدون عرض الدنيا والله يريد الآخرة والله عزيز حكيم। कंहिं बि नबीअ खे न जुगाईंदो आहे त वटिस क़ैदी हुजनि जेसीं ताईं उहो मुल्क में काफ़रनि खे चङी तरह चिथे न छॾे। तव्हां माण्हू दुनिया जा फ़ाइदा तलबियो था, हालांकि अल्लाह आख़िरत खे चाहे थो ऐं अल्लाह ग़ालिब ऐं हकीम आहे। لولا كتاب من الله سبق لمسكم فيما أخذتم عذاب عظيم। जेकॾहिं अल्लाह जो लिखियो अॻे ई लिखिजी न चुको हुजे हा त जेकी कुझु तव्हां माण्हुनि वरितो आहे उन जे बदिले में तव्हांखे वॾो अज़ाब भोगणो पवे हा। فكلوا مما غنمتم حلالا طيبا واتقوا الله إن الله غفور رحيم। पोइ जेको माल तव्हां हासिल कयो आहे उहो भली खाओ जो उहो हलाल ऐं पाक आहे, ऐं अल्लाह खां डिॼंदा रहो, बेशक अल्लाह वॾो बख़्शणहार ऐं रहम कंदड़ आहे। يا أيها النبي قل لمن في أيديكم من الأسرى إن يعلم الله في قلوبكم خيرا
إن يعلم الله في قلوبكم خيرا يؤتكم خيرا مما أخذ منكم ويغفر لكم والله غفور رحيم. ऐं नबी तव्हांजे कब्ज़े में जेकी क़ैदी आहिनि उन्हनि खे चओ त जेकॾहिं अल्लाह तव्हांजे दिलनि में का चङाई ॼाती त हू तव्हांखे उन खां बहितर ॾींदो जेकी कुझु तव्हां खां वरितो वियो आहे ऐं हू तव्हांजा ॾोह बि बख़्शींदो. अल्लाह ॾाढो बख़्शणहार ऐं ॿाझारो आहे. وإن يريدوا خيانتك فقد خانوا الله من قبل فأمكن منهم والله عليم حكيم. पर जेकॾहिं तोसां का ख़यानत करण जी नियत रखनि था त हुन खां अॻु त हू अल्लाह सां बि ख़यानत करे चुका आहिनि. पोइ उन जी सज़ा अल्लाह इहा ॾिननि जो हू तुंहिंजे पकड़ में अची विया. अल्लाह सभु कुझु ॼाणंदड़ ऐं हिकमत वारो आहे. إن الذين آمنوا وهاجروا وجاهدوا بأموالهم وأنفسهم في سبيل الله والذين آووا ونصروا أولئك بعضهم أولياء بعض والذين آمنوا ولم يهاجروا ما لكم من ولايتهم من شيء حتى يهاجروا وإن استنصروكم في الدين فعليكم النصر إلا على قوم بينكم وبينهم ميثاق والله بما تعملون بصير. जिन माण्हुनि ईमान क़बूल कयो ऐं हिजरत कयाऊं ऐं अल्लाह जी राह में पंहिंजा माल ख़र्च कयाऊं ऐं जानियूं क़ुर्बान कयाऊं ऐं जिन माण्हुनि हिजरत करण वारनि खे जॻह ॾिनी ऐं संदन मदद कई उहे असुल में हिक ॿिए जा दोस्त आहिनि. बाक़ी जिन माण्हुनि ईमान त आंदो पर हिजरत करे आया न आहिनि त उन्हनि सां तव्हांजो दोस्तीअ वारो को बि ताल्लुक़ कोन आहे जेसीं ताईं हू हिजरत करे न अचनि. बाक़ी जेकॾहिं हू दीन जे मामले में तव्हां खां मदद घुरनि त संदन मदद करणु तव्हां ते फ़र्ज़ु आहे. पर कंहिं अहिड़ी क़ौम जे ख़िलाफ़ न जिन सां तव्हांजो माइदो हुजे. जेकी बि तव्हां कयो था अल्लाह उहो ॾिसे पसे थो. والذين كفروا بعضهم أولياء بعض إلا تفعلوه تكن فتنة في الأرض وفساد كبير. जेकी हक़ जा मुनकिर आहिनि उहे त हिक ॿिए जा हिमायती आहिनि. जेकॾहिं तव्हां ईअं न कंदव त ज़मीन में फितनो ऐं वॾो फ़साद पैदा थी वेंदो. والذين آمنوا وهاجروا وجاهدوا في سبيل الله والذين آووا ونصروا أولئك هم المؤمنون حقا لهم مغفرة ورزق كريم. जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं अल्लाह जी राह में घर घाट छॾियाऊं ऐं जिहाद कयाऊं ऐं जिन पनाह ॾिनी ऐं मदद कई उहे ई सचा मोमिन आहिनि. उन्हनि लाइ गुनाहनि जी माफ़ी आहे ऐं तमामु भलो रिज़्क़ आहे. والذين آمنوا من بعد وهاجروا وجاهدوا معكم فأولئك منكم وأولو الأرحام بعضهم أولى ببعض في كتاب الله إن الله بكل شيء عليم. ऐं जिन माण्हुनि बाद में ईमान आंदो ऐं हिजरत करे आया ऐं तव्हां सां गॾिजी जिहाद करण लॻा उहे बि तव्हां में शामिल आहिनि. पर अल्लाह जे किताब में रत जे रिश्तेदारनि जो हिक ॿिए ते वधीक हक़ आहे. बेशक अल्लाह हर शइ खे ॼाणे थो.